लेरो हरिरो नाम। सुंदर महिमा भेटी समोर, कोटि कोटि प्रणाम गोपाल। कृष्ण भगवान की जय। हरि नगर जाव जाऊये रामा। गंगारो जळ लाऊं माचळीरो पाटो न, मोगरारो फूल चढाऊं, भुंगा चुंग लीधो जेन। बोल, बोल। कुण कुण सोनायन कराऊं रे रामा। ए मैया, काई केदरो भजन? हा। हे गंगारो जळ लाऊं, माचळीरो पाटो न। वा, वा। मोगरारो फूल चढाऊं, भुंगा चुंग लीधो जेन। हा। तोन कुणसे पाणी हंगोळी कराऊं ए मेरी मैया? हा। रुद्राज कोनी। हा। चावळेरो भोग लगाऊं, मुसळेरो मारो न। हा। ए, वा, वा, वा। चावळेरो भोग लगाऊं, मुसळेरो मारो न। वा, वा, वा। ए, रानी बलि चढाऊं, येरो पाप लागे मने। आहा। बिन कुवाट लगाऊं रे माया मारा रे माया रे रे माया। हरि नंगारा रो माया लगाऊं रे माया माया। चावळेरो भोग लगाऊं, मुसळेरो मारो न। वा, वा। बकरारी बलि चढाऊं, वोरो पाप लागो मन। आहा। हे या, वा। कोण भूकी न कुवाट लगाऊं ये मेरा माँ। अब। रावणे म। तारे देवळे म। उतराज कोनी। हा। हे रवारो भोग लगाऊं। आहा। रवारो भोग लगाऊं, माटी वो न सूंग नाकी, पोळीरो भोग लगाऊं, मीठो भोग करना की। आहा, सुधो। मीठो भोग तुकन चढाऊं रे माया मारा रे माया रे माया। धीरे धीरे बोलाऊं रे माया। हे छोरा रे माया रे ए रवारो भोग लगाऊं, माटी वो न सूंग नाकी, पोळीरो भोग लगाऊं, मीठो भोग करना की। वाह, वाह, वाह। मीठो भोग तुकन चढाऊं रे माया मारा रे माया रे माया। धीरो धीरो बोलाऊं रे माया। ए मैया। भावेरो मंगाऊं पाणी, नायळ कराऊं तोन सगुणी, भावेरो लगाऊं भोग, लागो भोग धाटो रोग। मारो तन मन तोन चढाऊं रे रामा, रे रामा, रे रामा। बिन तू वाट लगाऊं रे। याडी। हा। रवारो भोग लगाऊं। हा। आकी ओन सूंग नाकी। वा, वा। पोळीरो भोग लगाऊं, वीटो भोग कर नाकी। हा। तो कुणसो भोग लगाऊं मेरी मैया? हा। ई तन मन धनेरो भोग लगा दूं छू। हा। येन अर्पण लेला, अर्पण। लगाए रो। नामदेव पवार, हमार समदी रेवाळो उंबरखंड, ओर सामती 21 रुपया दिनो, धन्यवाद। करता रे? हा, हा। तारी कडेरी कण दोरी टूट जाय। तारी वायारी हांडी उठ जाय। बोल, बोल। धांधो रपिया वाटेती छूट जाय। पाणी रे बुड जाय। सुनील, हा। कडवान ध्यान दे। वा। तारी कडेरी कणदोरी टूट जाय। तारी वायारी हांडी टूट जाय। धंधो रपिया वाटेती छूट जाय। कोरो घडिया पाणीरो फूट जाय। कोरो घडिया पाणीर फूट जाय। हा, रूपसिंग शिवाजी राठोड, रेवाळो उंबरखेड नायक, ओर सामती 21 रुपया दिनो, धन्यवाद। करतानी काई करता? हा। घणो कीधो भेनोई तू मर मर। तारी खेती भरी ते फूटा पर। ए बोल बोल। तारे बळद मले माई देख धूर। तारे बळद धूर। ओ भेनोई, तारी वायारी हांडी धूर। लकेवाळो रेवो तो आज मोदी सरकार एकन पीएम काय को चीफ मिनिस्टर रेवाळो। हा। ई कोण घेऊन घ्या? छनी जगा एवढी। हा? वो। हा। मिथुन राठोड रेवाळो, लेंडीगुड़ा, ओर सामती 21 रुपया दिनो, धन्यवाद। हा। हा, दत्ता बाबू आडे, ये बापूरो मोटो चिरंजीवी, ओर सामती 21 रुपया दिनो, धन्यवाद। करतानी मार भेनोई। हा। मायाबाई मिथुन राठोड लेंडीगुड़ा, चालू घडामोडी पर भजन बोलू बस। ओर सामती 20 रुपया। चालू घडामोडी चंकाई थी। करतानी। हा, केवळबाई लक्ष्मण आडे रेवाळो। हे, हा, हा, हे मार, हा। भेनोई। रुपया। हा। नानक्या पाणे माई की तोरे माया। कोण आपली छोरी मरी ते गुणी माया। बोल, बोल। मेहनत मजुरी करण पाई भररी तारी कडेरी कणदोरी टूट जाय। हा, तारी वायारी हांडी फूट जाय। धंधो रपिया वाटेती छूट जाय, कोरो घडिया पाणीरो बुड जाय। हा, विलास लक्ष्मण आडे, ये मार भेनोई मोटो भाई छोरा, ओर सामती 21 रुपया दिनो, धन्यवाद। आपको कचरो दो। जल्दी बापू, जल्दी, जल्दी हाथे माई। हा, करतानी मार भेनोई, मार भेनोई वाया हो 18 वर्षे माई। हा। मार भेन ज्यादा मोट कोनी वेती रे। वा। 12 सालेर भेन र मार। हा। पण जना हमार माई गरीबी र। वा। गरीबी माई मार भेनेन वळा दिने। हा। पण मार भेन, हा। ये घरेर माई जर्जर किती बाई वेगी बाई। हा। मार भेन कती बाई भरो कोनी। हा। पण मार भेन बाई भरतानी ये संसारेन हातेल बुलाई। हा। वोन कची याडी। वा, वा। करतानी ऊ याडी। हा। अच्छा, वोन एक काय गो, नको नको गुंतू मायाजाळी, काळ आला जवळी ग्रास। से महाराज बोलरे छे, हा। पण येते ती का अंग सदरे निभाव दो। पण वोनच कचे, नको नको गुंतू मायाजाळी, काळ आला जवळी ग्रास वाये। हा। काळाच्या हाबुडी पडेल बा जीवा, सोडविना तेव्हा मायबाप। सोडविना बंधू पाठीची, बहिणी शेजेची कामिनी दूर राही। तुला सोडविना कोणी राजा, देशांचे चौधरी आणिक सोयरी भली भली। तुका म्हणे तुला सोडविना विना कोणी एक चक्रपाणी वाचुनिया। हा। तेलुगू महाराज आयनी वतच कटे जाव। हाव। मग तो कुठे ये काय, आंग शिके कोनी काय? शिके। पछा कोणच के दिनो, हा। तुकाराम महाराज। मार भेनोई सदा को। हा। मी जातो आमचे गावा, हमा राम रामी घ्यावा। वा, वा। तुमची आमची हेच भेटी, येतोनी जन्मोजन्मी तुटी, केन हात जोडतानी माटी चले गो रे। चले गो। हा। पण लार, तीन बेटा, हाव। ती बेटी। हा, जाधव देवकाबाई रेवा। महाराजगुडा। महाराजगुडा। ये हमार भेनेर मोट बेटी और सामती 21 रुपया दिनी। ई कोण दिनो भ्या? हा, काका काय? लोहिया? काय चमक? हा, जितेंद्र बाई तू तो मरा, मरा। भजन केरो संतो। हा। माई बाप तारो मांडवा रोळा नाको। हा। मोटी वीरा तोन टीको लगा नाको। वा। बामण हाते माई हात झला नाको। अरे, बळावे। बळावे म पती टीको लुवा नाको। हा, जनाबाई सुदर्शन जाधव, रेवाळो महाराजगुडा, ओर सामती 101 रुपया। 100, काय माणूस नाही। हा, 21 रुपया देते जाएगा। चट्टानी? हा। पछे, जोडा लगाए ब्रह्मा हो धरे। तुकारामेरो छोरा आवगो घर। आहा। बाई शारदा बेटी दुनिया में जाने। मोटी वीरा तो लगी तो बामण हाते माई हात जनाना तो बड़े बड़े माटी लुआना तो। बाबू आडे तुकाराम ही वेतुड़ वेताणी हमार आंगणेम आओ। आंगणेम आते बराबर जना मार भेन जाताणी खुणिया पकड़न घुसगी रे। सुनील, हा। घुसगी। हा। जना मार भेनेन म आणि मार मोटो भाई। वा। हम दोई भाई जान टिक्को लगाय जना दातकळी तुझी। हा। बोली? हा। जना रोई मार भेन। हा। मारी भेन रोवाचा 31 रुपया दिनी, धन्यवाद। हा। पुन्हा मार भेन रोई। पुन्हा? मार भेन? हा, रोई। रोई। वा। काय की? हा। हा। ए लगा हो हिरे। तो। आंबी हळदेरो। वा, वा। बेटी को सोबी तो आपणी रंग मारोणी भावजेन वकील वीरणा। बाई, बाई वेतो काई? मग भाई वेतो कोनी काई? बाई, भाई कोनी केरो? जना तार भावजेन कला को मार रंग मारोणी भावजेन ई टीको कलच वीरा। हा। मन सोबेनी केतानी मार भेन, जना मार भेने दात कळी खुली रे। वा, वा। जना मन गदड़ी पकड़न रोई। हा। केतानी मार भेने आज। वा। दन सोमवार। वा। मीना श्रावण। वा, वा। पहिली सोमवार। वा। देख वोन कच मोत। वा। वोन केदीने मोत। हा। काई मोत छ भगवाने घरे। वा रे वा। पहिलो श्रावण। हा, वा। पहिली सोमवार। वा, वा। श्रावणेर माई जाणो को तो मोक्षेन चलेगो, मोक्षेन। चलेगो। ताई वोस मोत मोनो भक्कम भागेर वात छे। वा। गंगाधर पवार, रेवाळो सेवादास नगर, ओर सामती 11 रुपया दिनो, धन्यवाद। करतानी। हा, हा। मारी भेना रोई उदो धावे मा। पूजा दिनो तारी भेनेना। हा, हा। राजेश जाधव रेवाळो। हा। महाराजगुडा, ओर सामती 21 रुपया दिनो। करतानी वो दोई। हा। तीनी छोरा। वा। दी बेटी। वा, वा। पण मार भेनेरो अब तो काई छेचा सेज कल्याण वेगो। वा। एक तो जोड़ टूटगो। वा। एक अधूरी वेगी। वा, वा। अब और हा। काई छे, आंग कुवलो लाल बावड़ी। आ एक तो कती जातू भी आईनी। वा। आणि कुळेन बट्टो लगातू भी आईनी। आये नी रे। करतानी भगवान आसे मोसमेम जना जोड़ तोड़छ। हा। तो काईतरी मनेन दुःख लागच। करतानी वो दोई छोरी रोरी, दोई छोरी रोरी। ए बेटी तारी ढाले मा रोवा रे बा, रोवा रे बा, आवा रोवा करता। ए चला में दीवाना वापी वेगी रे बा, वेगी रे बा। दोई भेन ढावले म रोरी रे बा। हा। रोरी रे बा, आवसो वाटच। वा, वा। जलमेती वनवासी वेगी रे बा। वेगी रे बा। ई छातिया फाटच। वा। हे डुंगर बराजा। लागो। हा, केन कळ। केन कळच रे बा। हा। कनाईस मार घरेन। हा, हा। काई काई को। हा, गजानन जाधव रेवाळो महाराजगुडा, ओर समधी 11 रुपया दिनो, धन्यवाद। वा। ई आज ज्ञानी जरत छे। वा। करतानी? वा। हा, बच्चा। केतन आवागो। हे राजी रो कना। बोल, बोल। हे देवा का माया रो ढावले मा। हे तू माया रो। वा, वा, वा। सीता रो हमें ना। बोल, बोल। कहता चलो बासेन छोड़ना। आई मुरत जना दे गुजरे वो, गुजरे वो, हर को आवे। विश्वनाथ आडे, ये बापूरो वचेक छोरा, पूरे कर। 101 रुपया दिनो, धन्यवाद। करतानी वो आज वो दुखेर माई छे। हा। 5 वर्षानु दुखेर डोंगर कोसळगो छे। वा। ये तो भजन बोलेर मारा अवकाश छेनी। छे। पण काई कच। वा। सणोक सणी करावा हा, ये विचार करावा हा, पार बहु सिंधु। वा, वा। करतानी मन मोको दिने। हा। कसे ना? वा। की काईतरी जन्मेम आणो, हा। मरावे पणी कीर्ती रूपे उरावे। वनत केच। वा। पच वन। हा। 5 वर्षारू केदिनो तुकाराम महाराज। काई को तुकाराम महाराज? हा। साळुंकी मंजुळी बोलतीस वाणी, शिकविता धणी वेगळा तो। वेगळा तो। शिकायवाळो वेगळो छ, शिकायवाळो उदे मार आंकी समोर बेठो छ। हा। मग काई वर बडपण करेस नी को कोनी। हा। ऊ माती मोटो छ, म ओती नानक्या भाई। आज एक छ। आज एक छ, पण शिकायवाळो ऊ। करतानी आज ऊ बेसगो ये जागे पर मन मान मळच। करतानी ओर सामू। तीन महाराज छ। 5 वर्षारू कोटी कोटी प्रणाम करतानी। हा। पछे छोरी रो छे। वा। केतन यारो छे। वा, वा। राती पौर्णिमा। हा। ए कुणा बलाया तारे आंगणे मा। ए बोल। कुणा सन्मान हमारो दिया रे बा, दिया रे बा, तो आगे। ए चलो रे दीवाना, दिए रे बा, रे बा, दिया बा, मार एकच केण छे। वा। मोटो दत्ता छे। हा। बाप चलेगो। चलेगो। बापेर कमी ना आया, कत आई जाय। वा। बापेर कर्ज बेटा सार लीधो। हा, वा। तो बापेर काई नामेन म्हणजे आंग नाम बढ जावच। बढच। पछ बापेर नामेन रकाडतो वाळो वीस। तो काई तोई। तोई भेनेन। हा। याडीन। वा। सेम तार पकोडा हेट रकाणो भा। करतानी अतराज बोलता रो। मे मारे मनेती। ओ जाऊं या बेटी। मारो नायक बाबू रो। परदेसी पगेरू। आमया ताणी खड़गे। मारे गावे बाबू का। हे मालिका जगी हा। मारी आत्मा करो निर्मळ। पाणी भरारी कुमारिया रे, मारे मागे जगदंबा।